नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, आज मैं आप मन ला ऐसे हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार कॉमेडी किंग कलाकार से मिलवाए बर आए हों, जेन कोई परिचय के मोहताज नो हे। जी हाँ संगवारी हो, आप मन ह चाहे छत्तीसगढ़ी फिल्म में हो, चाहे वीडियो एल्बम में हो, कॉमेडी सीरीज के लगातार, चाहे मंचीय प्रस्तुति में देखत आत हो, सुनत आत हो, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार हेमलाल कौशल जी हमर बीच में हबे, ओखर संग हमन गोठ बात करबो। और काफ़ी व्यस्ततम समय से समय हमर लिए निकाल ले हे हमर मन से गोठ बात करे बर। एखर लिए आप मन के बहुत बहुत पहले तो धन्यवाद है सर, और हमर मोर मितान चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद दिलीप भाई, बहुत बहुत आप ला कि आप मोर ला सुरता करे ओकर बर। सर, ये आप मन ह ये बताहू, आपके तो हम लगातार बचपन से है जो है आपके जो है कलाकारी ला हम देखत आथन, सुनत आथन, गांव गांव में हो, चाहे टीवी के माध्यम से, फिल्मों के माध्यम से। जी। तो आप मन के ये जो कला के जो क्षेत्र में आप मन के जो है रुचि है, कब से मतलब होइस हे सर? कि मैं ह मोर बचपना ह, मैं अपन मामा मामी पास में रहे हूँ, तो मोर बचपना उहें से निकले। तो कहे ना कि लइका ला अगर सुधारना है तो काका घर भेज दे। अच्छा। और लइका ला बिगाड़ना है तो मामा घर भेज दे। जी। ऐसे कहे गए। तो मैं मामा घर रहे हूँ, तो मोर बोले के इंटेंशन ये है कि मामा तो मारे नहीं, कुछ गलती कर रहे तो कहाँ लाइट ही। और मैं जो क्षेत्र में शंकरपुर में रहत रहे हूँ, तो वहाँ पे वो पूरा कला नगरी रहिस वहाँ पे। जी। तो आए दिन वहाँ हरिश्चंद्र तारामती, रामलीला और बहुत सारे ऑर्केस्ट्रा कलाकार मन सब रहे। तो ओकर मतलब जे लइका मन संग मोर संग दोस्ती रहे, वो लइका मन के पिताजी मन कलाकार रहे। और वो समय नाचा के बहुत अच्छा स्वरूप, अच्छा स्वभाव में रहिस नाचा है। तो मोर संग बचपन से कलाकारी शुरुआत होइस वहाँ से। जी। देखत गाँव, तो वही परिवेश में मोर बंदरा भालू कहीं कुछ नान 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 बनात जाए। और रामलीला, हरिश्चंद्र तारामती, मोला याद भी याद है वो सब ड्रामा वगैरह मन ह। मैं घर से रात का नाचा देखे के नाम से घर में ममा खिसियावे कि तैं बाहर मत निकल इसी के, तो मैं ह आवत हूँ बाहर के इसी जावा, थोड़ा सा हाथ में इसी का, फिर रात भर नहीं आवा, नाचा देखे चलता हूँ मैं। ऐसे रंग के मोर मतलब कहे जा कि कलाकारी जो लत लगिस, वो वहीं से लगिस, वहाँ से। जी। तो वो कलाकारी के कहे जाए तो आप जो ओखर मन के जो है संगति के असर आप मन ला मिलिस, मान के चलो, जी। जो क्षेत्र में रहे जी, होते। जी, जी, राजनांदगांव से मिलिस मोर कलाकारी। आप ये जो है प्रकृति के हिसाब से, मतलब प्राकृतिक रूप से आप मतलब एक कलाकारी के ये में आए हो, कहे जाए तो आप संगीत के कोई शिक्षा, मतलब कला के कोई आप मन शिक्षा नहीं ले हो? नहीं, नहीं, मैं कहीं विधिवत शिक्षा नहीं ले हूँ। जैसे कि थे ना कि मतलब गॉड गिफ्टेड कलाकार, जी, जी। या भूमिफोर कलाकार, जैसे मतलब जन्मजात कलाकार हूँ मैं, पैदाइशी कलाकार हूँ मैं। ननपन में जब मैं कॉलोनी में जो रहत रहे हूँ घर में, मामा मामी घर पास में, तो वहाँ के ना मैं हाँ आसपास के महिला मन के नकल करना और लड़की मन से खेलना, ननपन के घर गुंदिया खेलना, बिल्लिया से खेलना, जी। मतलब वो मैं मोर नेचर इस कि मैं कोनो मन से बैठ, मोर मामी जो बाद में बड़े हो तो मोर मामी सब बात ले बतावे। अच्छा। कि ननपन में ते लइका लड़की मन से खेलस, ओकर नकल करस, ऐसे करके तो बचपना से। और आज भी मोर महिला पात्र जो है, ये मतलब शिव कुमार दीपक जी मोर गुरुदेव है। जी। और जो ओमन है एक नाम स्थापित करे स्वर्गीय कमल नारायण सिन्हा जी, जो मोर आदर्श है, और दीपक जी, तो उन जो महिला पात्र करिस, और संयोग से ऐसे होते कि जे चाहबे तो उसे दे दे करके वो समय दर समय प्राप्त घलो हो जाते। तो वो महिला पात्र जो मन के मैं बहुत प्रभावित हो और बचपना से मोर के बहुत इच्छा रहिस हे, लेकिन दीपक जी के देख के वो मोला अंदर में बड़ा बड़ा खुशी होते हुआ महिला पात्र करे के। तो ये बचपना से लत रहिस हे ये सब करे के, कुछ को नकल करे के। तो आप मन के मतलब बचपना कहे जा तो राजनांदगांव बीते हे? पूरा पूरा बचपना राजनांदगांव। जन्म के अगर बात करन, जन्म और शिक्षा के आपके तो कहाँ होए? मोर ह शिक्षा शुरुआत तो राजनांदगांव में होए, जी। क्लास पहली से। तो पाँचवीं क्लास फिर बाद में मोर पिताजी मोला दुर्ग ले आइस। और दुर्ग ही मोर जन्म स्थान है, सिकोलाभांठा दुर्ग में। जी। और बाकी के पाँचवीं के बाद में फिर छठवीं, सातवीं, आठवीं, 12वीं तक से परीक्षा जो है, पढ़ाई जो मोर बीए तक से लास्ट तक, वो पढ़ाई दुर्ग में होए, मोर पढ़ाई लिखाई है। अच्छा। यहीं हुआ है। और यहाँ एक बाद में फिर मैं नाइन्थ क्लास में गया, तो नाइन्थ क्लास में मोर उस समय टीचर होत रहिस हे कृष्ण कुमार चौबे जी, जी। अभी भी है, वो क्लास टीचर रहिस मोर, वो सोनहा बिहान के डायरेक्टर रहिस हे। अच्छा। दाऊ महासिंह चंद्राकर के जो संस्था सोनहा बिहान, उस समय दुए तीन संस्था रहिस हे, चैनी गोंदा और सोनहा बिहान, नवा बिहान। तो संस्था में मैं जब वार्षिक उत्सव हमन जब मनायन, तो वो समय हमन लइका लइका नाइन्थ क्लास में रहे, तो कलाकारी रोग तो रहिस शुरू से। जी। तो वो छठवीं, सातवीं, आठवीं में सब में होए। तो वो मोर नौवीं हमार क्लास टीचर देखिस, वो समय वो ह खुद के वो तैयारी भी करवाए और वार्षिक उत्सव के करके संगीत टीचर इस करके, तो वो फिर सोनहा बिहान में मोला धर के लेगिस। अच्छा। तो वहाँ बहुत कड़ा संघर्ष, 5 साल संघर्ष करे मैं। जी। 5 साल तक मतलब पाल पर्दा बांधना, पेटी उठाना, कपड़ा सकेलना, बस में सामान डालना और सबके ऊपर, सब मतलब जो भी, जो सीनियर कलाकार मन के, जी। पीछे पीछे पूरा, पर्दा के पीछे पूरा काम करना। 5 साल तक मैं बहुत संघर्ष करे, बहुत मेहनत करे, मोला 5 साल तक मौका नहीं मिलिस। लेकिन वो समय अलग अउ अतक जोश रहा है कि मैं सुबह रेंगत जावँव स्कूल, करीबन 5 किलोमीटर दूर, मतलब यहाँ से जावँव, धमधा नाका से महात्मा स्कूल, इंदिरा मार्केट, महात्मा स्कूल वहाँ पढ़े। वहाँ सुबह जावँव 10 बजे मैं स्कूल, रात के 8-9 बजे घर आवँव। अच्छा, छुट्टी हो जाए ओकर बाद भी आप मतलब, हाँ, मैं रोज के सोना बिहान मैं भवन में जावँव, जी। समर्पण भवन में, जी हाँ, रोज के संगीत के सभा लगे वहाँ रोज के। अच्छा। कोई न कोई कलाकार में भी, दाऊ जी, दाऊ महासिंह दा कर ऐसे जैसे कि रोज के रोज कोई न कोई बड़े-बड़े कलाकार मन, रोज के कुछ संगतकार मन, कोनो गीतकार मन, वो आए दिन बैठे रहे, बैठकी होते रहे। तो मैं स्कूल से छूटे के बाद, 5 बजे स्कूल छूटे के बाद सीधा वहाँ जावँव मैं। तो रोज के मोर दिनचर्या रहिस हो करीबन। रिहर्सल के शिविर लगे 15-15, महीना-महीना दिन के मतवारी में, अंडापास मतवारी है, उनकर गाँव है दाऊ जी मन के। तो वहाँ पे महीना-महीना के शिविर लगे, तो शिविर अटेंड मैं करँव पहली। मोर काम कुछ नहीं रहा है। जी। रिहर्सल में मोर का काम? अगर इसे सोचबे, आज कलाकार सोचते, मोर का काम है? जी। मोर जिस दिन काम होथे, दिन चल दूँ। लेकिन सबसे पहले रिहर्सल में मैं ही जाके बैठ रहा हूँ, जबकि मोला मंचीय प्रस्तुति नहीं करना है। नहीं करना है। वो समय लोरी चंदा 3 घंटा ड्रामा चले। अच्छा। वो अभी जो प्रेमचंद दा के जो फिल्म बनाइस, वो फिल्म, अभी फिल्म बनाइस, वो समय पहले हम स्टेज में करते ओला। जी। तो गीत संगीत और ड्रामा और ओमे हास्य परिहास सब बढ़िया रहा है ओमे। वो प्रेम कहानी रहिस हे लोरी चंदा के। जी। तो वो समय ऐसे रहिस हे कि मैं 5 साल तक मोला पूरा एक-एक पात्र के पूरा कहानी याद रहिस हे, मुखाग्र संवाद याद रहा सबके। और अपन धैर्य बोले जो मेहनत करें। कई बार ऐसे होय कि बस में जगह नहीं बाँचे, जी। तो मोला उतार देवे, ते मत जा ऐसी के। अच्छा। तो रोवँव खड़े होके, हाँ, हाँ। मन नहीं लगत है ऐसी। उस समय बचपना रहिस हे। जी। और बहुत गरीब घर के लइका रहे मैं। जी। और मोर माँ बाप मन मजदूरी करे, तो उस समय वो गरीबी भी अभाव रहिस हे, लेकिन कलाकारी जुनून इतना रहिस हे वो समय। तो 5 साल बाद एक संयोग ऐसे होइस कि एक पात्र ओमे के चलते कार्यक्रम में, जी। कुछ कारणवश नहीं आइस, तो वो लड़का के पात्र रहिस हे। अच्छा। लड़का, पचकौड़ और दरोगा, ये तीन कॉमेडी पात्र रहिस हे मन। जी। तो वो ऑन प्रोग्राम पर, मतलब, अब कार्यक्रम शुरू होने वाला, वो नहीं आइस। तो दाऊ जी मोला बोलिस कि कौन करही? तो बोले, हेमलाल करही। और मोर सहपाठी कलाकार मन बोलिस, हेमलाल करही, हेमलाल पूरा याद है। मोला पूरा ड्रामा याद है, आज भी याद है वो। जी। विथ संवाद। तो वो फिर मोला वहाँ मौका मिलिस। और वहाँ जो करेंव, दाऊ जी खुद बड़ आश्चर्यचकित होइस। और वो जो 5 साल जो मैं तपस्या करेंव, मेहनत करेंव, जी। ओकर परिणाम आज है। बोलथे ना, कहीं कहीं शिक्षा के क्षेत्र में या विद्या, कोई भी चीज़ में जो समय गंवाबे, लोगन ला आज लगथे ये व्यर्थ, हमारा कुछ नहीं हो रहा है यार, 5 साल, 2 साल, 3 साल, वो कहीं ना कहीं वो अपन कुछ ना कुछ समय देके ओकर वापस देख जाथे वो 5 साल ह। तो 5 साल आज मोर ये मेर ला खड़े करे हैं। जी बिल्कुल, वाकई में अगर संघर्ष करही कोई या कलाकार हो चाहे कोई भी हो, लगन मेहनत से अगर करही तो बिल्कुल सफलता मिलना निश्चित है। आप एक उदाहरण हो, सामने में आप हो। जी बिल्कुल, बिल्कुल। और अभी हमर छत्तीसगढ़ के कहे जाए तो आप सुपरस्टार कॉमेडी के किंग के नाम से आप जाने जात हो। रोवत रही तेला आप मन हंसा देत हो, हंसत रही तेला कठल के वो हंसा देत हो, ऐसे कलाकार हो आप ह। तो पहला मतलब आपके जो है कहे जाए तो पहला ऐसे मतलब ब्रेक कौन से ये मतलब फिल्म में या फिर एल्बम में आप मतलब मिलिस हे? क्षमा चाहूँ। सोनहा बिहान दाऊ जी जब ओकर स्वर्गवास होइस सन 92 में, जी। तो वो संस्था फिर बंद हो गई। तो वो समय खुमान लाल साहू जी मोला चैनी गोंदा चलात रहिस उस समय, जी। सोमनी ठेकवा के पास ओकर स्वर्गीय खुमान लाल साहू जी हैं। तो ओकर संस्था में, वहाँ संस्था में जब गया तो मोला दीपक जी से मुलाकात होइस, शिव कुमार दीपक जी, कमल नारायण सिन्हा जी, ये मैं जानत तो पहली भी रहे हूँ, लेकिन मंच शेयर करे के मौका नहीं मिलत रहिस हे। कमल भैया से शेयर करत रहे मैं, और भैया भैया कहूँ कमल नारायण सिन्हा जी ले, तो वहाँ मिले तो फिर उनकर संगत में जब आया मैं, तो धीरे धीरे एक दूसरे परिचय होथे, तो मन ऑलरेडी फिल्मी कलाकार रहिस मन ह। जी। फिल्म विल्म करते रहिस मन ह, और तो सीनियर कलाकार है। दीपक जी छत्तीसगढ़ के एकमात्र ऐसे फिल्मी कलाकार है, जो सन 65 में कहि देबे संदेश घर द्वार करे। हाँ, बिल्कुल। तो ओकर सानिध्य मोला प्राप्त होइस, ओकर आशीर्वाद। तो वहाँ से फिर वो शुरुआत होइस। लेकिन एकर बीच में का होथे, मैं आप ले एक बात बताना चाहत हूँ। मैं शायद मोला ऐसे लगथे, मोला या जानकारी का अभाव है कि मैं एक ऐसे कलाकार हूँ कि जौन लोकमंच भी करथों, जी। हिंदी रंगमंच करथों और फिल्म भी करथों। जी। और ये निरंतर है, ऐसे नहीं कि मतलब जैसे हिंदी रंगमंच में, मतलब शिमला में बेस्ट एक्टर के अवार्ड मिलिस, जी। जो भाभी जी घर पे रोहितास गौर, तो वहाँ मुंशी प्रेमचंद जी के सवा सेर गेहूँ में मोला बेस्ट एक्टर के अवार्ड मिलिस। जी। ऑल इंडिया ड्रामा कंपटीशन जो होथे सेक्टर 1, तो वहाँ पे मोला दो बार बेस्ट एक्टर अवार्ड मिलिस, चरणदास चोर के मुख्य पात्र में और सवा सेर गेहूँ के शंकर पात्र में। तो हिंदी ड्रामा भी मैं करता हूँ। जी। नुक्कड़ नाटक से बहुत, हमन नुक्कड़ नाटक बहुत करेन वो समय। मतलब मोला सोनहा बिहान मंच में 5 साल तक मौका नहीं मिलिस, लेकिन बाकी हिंदी रंगमंच में मैं आंखें, हम क्यों नहीं गाते, अरण्य गाथा, घर कहाँ है, चार दरवाजे, चार टांगे, ऐसे अनेक अनेक हिंदी ड्रामा, नुक्कड़ नाटक, जी। हम पंछी एक डाल के, बहुत सारा ड्रामा करे, हिंदी ड्रामा करे, नुक्कड़ नाटक करे, हमन 15 अगस्त 26 जनवरी के सेक्टर 1 में हमन जान ड्रामा कंपटीशन में। तो ऐसे बहुत सारा, तो वो निरंतर जारी रहिस मोर। सोनहा बिहान में मंच नहीं मिलिस 5 साल, लेकिन बाकी मंच में मैं करता हूँ हिंदी ना। हाँ, तो आज भी मोर मंच जहाँ मौका मिलथे, अभी थोड़ा व्यस्तता के चलते नहीं मिल पाते, लेकिन मैं आज भी मन करथे कि मैं मंच करँव और हिंदी रंगमंच करे के। काबर एक्चुअल में वो मजबूत नींव बनाथे आदमी, कलाकार ला संस्कार देथे, सिखाथे कैसे रहना है, कैसे बोलना, का करना है, कहिके। तो आज भी मैं निरंतर जारी मोर सब चीज़ है, करत हूँ सब चीज़ ला। और ओकर बाद में फिर दीपक जी से मोर, ओकर बाद में दूरदर्शन समय आइस, दूरदर्शन में बहुत सारा टेलीफिल्म बनाए। जी। ओकर बाद में वही दरमियान में एक हम पोस्टर ड्रामा करत रहेन। तो पोस्टर ड्रामा में जो आज के नकुल महलवार जी, जो अभी है दुर्ग से, जी। वो निर्मित करिस एक टेलीफिल्म डांड़ पिक्चर कर, वीडियो फिल्म, सॉरी, वीडियो डांड़, जेकर वो निर्माता और हीरो रहिस वो ह, और एकर निर्देशक और कैमरामैन जो आज की स्टार कैमरामैन हैं, जी। तोरन ताम्रकार जी, सॉरी, तोरन राजपूत जी, वो रहिस हे। तो वो वहाँ से मोर शुरुआत होए फिर। डांड़ पिक्चर से, डांड़ पिक्चर से, टेलीफिल्म से। ओकर बाद फिर ओचको, समधिन पट गे, पटौनी के चक्कर, कोंदा चले ससुरार, टूरी चक्कर, बड़ा कन, सुरता नहीं आता, तक मैं छोटे छोटे 1 घंटा कॉमेडी फिल्म करेन, वो करीबन 40-50 ठन हो गए होही से। बहुत सारा वीडियो फिल्म हम करेन, करम के लेखा, मया के छाँव, ऐसे बड़ कन करेन हमन ह, जौन 2-2, 2.5 घंटा की फिल्म बनिस। जी। ओकर बाद फिर मोला दीपक जी हा, ओकर आशीर्वाद से मोला वो संजय बत्रा से मोर परिचय करवाइस। जी। और संजय बत्रा मोला मंचीय प्रस्तुति देख के बड़ा प्रभावित होइस राजिम में, चैनी गोंदा में, जब हम दीपक जी हमन ड्रामा करेन तो। तो वो दीपक जी मोर से मिलवाई, दीपक जी मोला मिलवाइस संजय बत्रा से, बहुत अच्छा कलाकार है, इला काम हम देबे से कि दीपक जी। तो वो फिर वहाँ से मोर कारी से शुरुआत हुई, तो वो कारी में काम करें। जी। वहाँ से फिर आज चलत हे, फिर निरंतर चलत हे। तो वाकई में आप मन के जो बताए हो अभी पटौनी के चक्कर, समधिन पट गे, एक से बढ़कर एक आप मन के कॉमेडी के जो वीडियो आए, सीरीज आप मन के लगातार आए। जी, जी। समधिन पट गे में आप मन के जबरदस्त जोड़ी रहे, ओचको बोचको के। जी, जी। संतोष निषाद, जेला बोचकू किथे, जी। और मैं हेमलाल कौशल, हमन ओचकू बोचकू नाम से बहुत अच्छे। तो आज भी दर्शक हम दोनों को जतका हमन फिल्म में वीडियो फिल्म करेन या पर्दा के फिल्म करेन, ओमे आज भी हमर जोड़ी बहुत याद करथे मन ह। बिल्कुल। और कई झन तो हमन किथे हमन दोनों भाई एक ही के सगे। और खैर हमन खून के भाई नो हन, लेकिन धर्म के भाई जरूर हन, हमन एक साथ हन। कभी मिल तो बराबर मोला रिस्पेक्ट देथे बड़े भाई कहिके। और हमर आज भी पारिवारिक संबंध है, कोई भी दुख सुख में आना जाना हमर मन के लगे रहिथे। और बड़े भाई बरोबर मोला बराबर वो रिस्पेक्ट देथे। ओकर घर परिवार माँ वा मन ह, बहू मन ह, बहुत अच्छा रिस्पेक्ट देथे। हाँ। तो ये तो रहिस हे आपके कॉमेडी सीरीज, टेलीफिल्म के बाद। जी। और कारी फिल्म में आप मन के मतलब बड़े पर्दा में पहली बार मतलब, हाँ, कारी फिल्म में आए हो। जी, जी। ओकर बाद ये लगातार आप मन ला फिल्म के जो है छत्तीसगढ़ी फिल्म के आप मन ला काम मिलत गए है, करत भी गए हो। जी। तो आप ला कौन सा फिल्म ऐसे लगिस हे कि अब मतलब जो आप मन काम करे हो कि अब हाँ मैं अब मतलब कलाकारी के जो क्षेत्र में हूँ, अब लगिस कि हाँ मोला मतलब सफलता मोला ये फिल्म में मिलिस, ऐसे टाइप के कुछ कोई फिल्म होही आपके जेमे आप ला लगिस होही? श्री सतीश जैन जी भैया जो है, मोला टुरा रिक्शा वाला में मौका दिस। जी। टुरा रिक्शा वाला में जो मैं करे हूँ, लिटी के पात्र, वो फिल्म भी हिट होइस और वो पात्र भी बहुत स्थापित होइस। जी। सो सतीश जैन जी हा मोला फिल्मी दुनिया के लाने वाला, स्थापित करने वाला श्री सतीश जैन जी। ओकर बाद मोला बिल्कुल नहीं लगिस कि मोला अब पीछे मुड़ के देखे के। जी। तो मोर कला यात्रा स्टेप बाय स्टेप आगे बढ़त गिस टुरा रिक्शा वाला से। ओकर बाद पहचान बनिस मोला टूरा रिक्शा वाला से, तो पूरा छत्तीसगढ़िया मन जानिस, पूरा छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन जानिस। ओकर बाद फिर लगातार फिर पिक्चर मिलना शुरू होइस, इंडस्ट्री मोर पहचान बनिस। अउ फिर एक से बढ़ के एक पिक्चर आइस मोर लैला टिप टाप छैला अंगूठा छाप, मोहि डारे रे, टूरी नंबर 1, टेटकूराम, ऐसे ऐसे करबे तो 40-50 ठन पिक्चर होगे, बड़े पिक्चर। अभी हाल फिलहाल हमारे एक पिक्चर, एक पहले I love you, जी। अच्छा हिट होइस वो पिक्चर। बिल्कुल। बहुत सारे पिक्चर मोर हिट होए वैसे। तो अभी एक पिक्चर है, हंस झन पगली फंस जबे, जी। वो सतीश जी के कृपा, तो वो फिल्म ऐसे हो कि मैं सतीश भैया हर फिल्म में मोला स्थापित करे गिस, एक step by step by step by step. हंस झन पगली मोला पूरा छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़िया तो सही सही, नॉन छत्तीसगढ़िया मन भी जानना शुरू करिस मोला। जौन छत्तीसगढ़ी फिल्म नहीं देखा है, वो हंस झन पगली ला हर वो दर्शक जो छत्तीसगढ़िया है, चाहे वो कोई भी समाज के होई, चाहे वो जैन समाज के हो या मुसलमान समाज के हो या सिंधी समाज के हो या कोई भी समाज के हो, ओमन हर समाज, हर जनता छत्तीसगढ़िया मन ह, ओमन देखे, हिंदी भाषी मन घलो देखे। बिल्कुल। तो आज एकर परिणाम ये होइस, एक दिन मैं सुबह सुबह मॉर्निंग वॉक में जाता हूँ इतनी दुर्ग में सुबह सुबह, तो वो वहाँ के मोला देखे तो मोला हंसे, वो फिल्म लगे रहे, तो मैं कहेंव मोला देख के काबर हंसथे मन ह। महिला मन भी हंसे, और वो जैसे जो नॉन छत्तीसगढ़ी हम तो मन देख के हंसे। तो पूछिस कि जो आप फिल्म में काम किए हो ना, बोला आपको देखे हम लोग। महिला वर्ग बेचारी मन थोड़ा सकुचाए पूछे बर, जेंट्स मन पूछ ले। तो फिर वो मन जानिस के बाद फिर मोर सम्मान करिस मन ह। अच्छा। सुबह एक योगा क्लास लगथे, करीबन 400-500 आदमी सुबह जाथे ना मन ह। जी। जौन छत्तीसगढ़ के वो ह, सॉरी, दुर्ग के वो हृदय स्थल है, जहाँ सुबह पूरा अच्छा स्थापित नामी गिरामी आदमी मन वहाँ जाथे और वो सुबह अपन स्वास्थ्य के नाम से, तो वहाँ मोर सम्मान मन करिस। तब मोर लगिस कि आज मोर यात्रा ह सफल होइस हे। सफल होइस, जी। कि बाहर में तो कतको जंगल में मोर नाचा किसने देखा, ते बाहर में कतको कर ले, लेकिन तोर गांव घर जहाँ तोला रहना है, जहाँ तोला जीना मरना, अगर वहाँ पहचान नहीं है, वहाँ तोर कार्य के जानकारी नहीं है, तो कोई मतलब नहीं काम के। तब वो दिन लगिस कि मैं कहेंव, वो दिन सतीश भैया जाके बोले कि मोला भैया दंडवत प्रणाम है आप ला, कि आज मोर यात्रा ह एक सफल होइस हे। अब एकर बाद एकर से बड़े पुरस्कार कतको मिल जाए, वो एकर सामने छोटे वो पुरस्कार है। का बोलो, मैं ये रेंगना है ना मोला, बिल्कुल। ये आना जाना है। तो मैं सतीश भैया भी बहुत खुश होइस। मैं कहेंव भैया बहुत बहुत धन्यवाद भैया कि आप मोला आज यहाँ ला खड़ा करे हो इस चीज के। बिल्कुल, आप तो वाकई में जोन पिक्चर में आप रह गए, वो पिक्चर में जान डाल देते हो। बोर बिल्कुल नहीं लगे वो पिक्चर है जो में आप रह जाते हो। जबरदस्त, मतलब पब्लिक मन हा, मतलब मनोरंजन जबरदस्त करते हो आप मन हा। तो ये तो रहिस आप फिल्मी के करियर के बात। मंचीय प्रस्तुति आप मन लगातार दे हो और बचपन से आप मन करत आत हो। तो आप शायद परी भी बनत हो आप मन ह, जब कार्यक्रम में कुछ, जब जात हो तो? मैं बताए ना आप लोग कि मैं हा महिला पात्र करता हूँ। जी। जेला दीपक जी और कमल भैया मन ह कचरा बुतरा के नाम से फिल्म बनाए रहिस, ओमन ह मया दे दे मया ले ले तोर मया के मारे में। तो ओमन तो पूरा फिल्म कर रहिस हे। तो ओकर से मैं ह अपन विवेकानुसार जी। ओकर मेन मेन चीज ले जो ऐसे काट छाट के ओला बढ़िया एक पिरोय और ओला आज फिर ओला मंची प्रस्तुति के नाम से कचरा बाई के नाम से। जी। तो कचरा बाई एक बतौर एक हास्य परिहास के वो करेक्टर है, वो पात्र है वो। तो ओला मैं कि अब एला एक दिशा देना चाहिए, जी। एक विषय देना चाहिए। तो ओला मैं हा चैनी गोंदा में रहेन तो साथ में हम करत रहेन प्रबोधिनी करके, मैं दीपक जी दोनों महिला बनाना मन, जो कमल भैया और दीपक जी बनते वाले पात्र मैं करत रहेन। वो जब सोनहा बिहान, सॉरी, चैनी गोंदा छोड़े के बाद में मैं हा कुछ गैप फिल्म के दौर ज़्यादा चल गया, जी। तब मंची प्रस्तुति थोड़ा गैप करे। ओकर बाद में मैं हा अनुराग द्वारा ज्वाइन करे हूँ, कविता दीदी के ग्रुप में। फिर वहाँ जो मैं करे हूँ कचरा बाई के लिए, तो ओला एक नया स्वरूप दे कि लास्ट में नशा निषेध, कि हमारी छत्तीसगढ़ के ज्वलंत समस्या है शराब, जी। जेकर से हर वर्ग, हर परिवार ह प्रभावित है और बहुत तकलीफ में है। तो ओला मैं बढ़िया शुरू से हंसात के, हंसात के, हंसात के लास्ट में ओला रोवा दें और पब्लिक ला अपील करें, महिला वर्ग ला अपील करें कि आज मोर स्थिति मोर साथ में है कि मोर शराब पिए, कि मोर पति पूरा 10-15 एकड़ जमीन ला बेच के बर्बाद कर दिस। आधा हम दाना दाना बर मोहताज होत हन। और अगर तुम ऐसे कलेचुप बैठे रहो, तो आज मोर हाल जो होए कचरा बाई के, वही हाल तुहरो होही। तो मैं जो अतका बोला हूँ दिलीप भाई, तो पूरा महिला वर्ग जी। हाथ उठाए और बहुत जबरदस्त ओकर प्रतिसाद मिलिस मोला। और कुछ समय बाद में, मतलब, मोला सुने मिलिस कि तोला ही देख के हम हा महिला कमांडो के शुरुआत होइस, जो पूरा छत्तीसगढ़ में फैलिस। वो कचरा बाई की देन हे जो महिला कमांडो बने हे। जी, जी। पूरे छत्तीसगढ़ में, पूरे गांव के गांव, और उसमें बहुत कार्यक्रम करना। कविता दीदी एक स्थापित ब्रांड नेम है कविता वासनिक। जी, जी। जो ओकर उम्र के, जे उम्र में आज दीदी हवे कविता वासनिक जी हे, स्वर कोकिला छत्तीसगढ़ के, वो उम्र में के अउ भी गायिका मन हवे, लेकिन कविता वासनिक के मुकाबला में नहीं है मन ह। बिल्कुल। वो जो आज भी बेबाक गाथे, आज भी पूरी रात गाथे और बिना थके, बिना कोई गला म खराबी और कमाल गाथे वो, मतलब ओकर जैसे गायिका नहीं है छत्तीसगढ़ में कविता वासनिक जी से। आप लगातार दर्शक मन ला तो मनोरंजन करथो चाहिए, जी। साथ ही साथ आप एक संदेश भी देथो कि हाँ, हमला मतलब शराब मुक्त हमला छत्तीसगढ़ बनाना है, महिला मन आप मन से काफ़ी प्रेरित हो है, ये सब करथो तो आपके दिल में कैसे सुकून मिलथे, कैसे लगथे, एहसास कैसे होथे? मैं एक बात बतात हूँ, मैं बड़े बड़े हमरे सियान, मैं मतलब स्वर्गीय प्रेम साइमन जी जो हमारे एक बहुत बड़े राइटर है, वो बहुत से फिल्म लिखे, बहुत से नाटक ड्रामा लिखे, ओकर मुँह से एक बात सुने रहे हूँ। अब ये सब काय कहीं न कहीं सुनबे, बड़े बड़े पुरुष मन, जो महापुरुष मन है, ओमन का कहि देथे, कब का बोल दिही ओमन ह, गुणी विद्वान आदमी मन ह। तो बोले कि हंसाना बहुत बड़ी बात नहीं है, बहुत कॉमन बात है। ते मंच में जाकर अंटिया देबे, जमा देबे, तो कुछ कुछ कॉमेडियन मन के बॉडी स्ट्रक्चर ऐसे चेक सको, जैसे कि वो ऐसे अंटिया देथे, बोल हाथ दे, ऐसे करके हाथ देथे पब्लिक ह। लेकिन हाँ, लोगन ला भले लगे, दर्शक आम दूसरा जन ला लगथे कि हंसाना बहुत मुश्किल काम है, लेकिन नहीं, हंसाना बहुत सामान्य बात है। लेकिन हंसा के जो समाज के जो बुराई है, समाज की जो तकलीफ है, हंसात हंसात लास्ट में जो रोवा दे, वो विषय, वो कॉमेडियन है, वो कलाकार सही, सार्थक कलाकार है। ऐसे साइमन जी के मुँह सुने तो मोर आज भी, मैं जो भी ड्रामा बनाता हूँ, मैं आज जो भी ड्रामा, मोर कोई भी ड्रामा देख ले, ओमे एक सब्जेक्ट रहिथे। मैं बैसाखू बैसाखिन करता हूँ, जेमे छत्तीसगढ़िया दू चार अक्षर पढ़ के शहर आथे, छोटे मोटे नौकरी पाथे, ओकर बाद में वो हिंदी बोलना शुरू कर देथे। अपन भाषा बोले बर शर्माथे, छत्तीसगढ़ी बोले बर शर्माथे। ये बहुतायत मिलही आप ला शहर में। बिल्कुल। आए गाँव से, लेकिन हिंदी बोलथे वह, इंग्लिश बोलथे और छत्तीसगढ़ी बोले बर शर्माथे वह। एमा एक ड्रामा बनाए मैं ह, एक ऐसे भी ड्रामा बनाए हों कि जो मोबाइल में एक दूसरे ला, वो बहुत हिट होए। तो आप लोग जानकारी में मैं बता दूं कि मैं एक अभी पिछले साल से, 2019 से, जो 25 अगस्त से एक वो नवा संस्था के हम निर्माण करे हन। जी। राग अनुराग कला मंच दुर्ग। अब ये एमे 35-36 कलाकार हन, और ओमे वो ऐसन मंच है कि जो कलाकार के मंच है वह। ओमे मैं, मोर साथ में कंधा से कंधा मिला के मोर छोटे भाई नरेश यादव, नवीन देशमुख, जी। है ना, ये मन कंधा से कंधा मिला के चलत हे। और जेमे सबके योगदान है, ओमे हर कलाकार के एक अपन योगदान है, और हर कलाकार अपन कला में महारत हे ओमन ह। जी। स्थापित हो। मैं मोर टीम के बहुत अच्छा संगीत बनाए हैं हरिशंकर नायक जी, जो डोंगरगांव मटिया के, जी। है ना, ओकर साथ में वो सहपाठी बने संगीत बनाए बर, तो फुकेश दास मानिकपुरी जी है, अर्जुन दास मानिकपुरी जी है, और हमारे यहाँ के जो छत्तीसगढ़ के अभी नया अच्छा गायक वो है, फागू तारक जी है। जी। तो ये स्थापित कलाकार, ये मन कलाकार मन है। तो आज हम पहली ऐसी टीम है जो हम नया गाना बनाए। बिल्कुल। पूरा टोटल नया गाना है, आप लोग सुनत हो यूट्यूब के माध्यम से, पीके स्टूडियो में हवे हमर पूरा कार्यक्रम, तो ओमे वो पूरा सुने ल मिलही। तो हम सब चीज़ नया करेन, और माँ दंतेश्वरी के पूरा कलाकार मन के और जनता जनार्दन के आशीर्वाद से आज कार्यक्रम मोर बढ़िया चलत हे, बढ़िया लोकमंच। वो मैं एकदम साफ किया कि वो ऐसा मंच बनाना चाहत रहे मैं है कि जहाँ कलाकार के मंच में तो वाहवाही होवय, लेकिन मंच के पीछे जो हमर कलाकार हन, जो एक परिवार बरोबर हन, कभू दुख सुख में काम आ जान, हमर योग्यता अनुसार या औकात के अनुसार ओकर कभू दुख में, ओकर सुख में हेल्प हो जाए आर्थिक रूप से। कलाकार सबसे गरीब कलाकार है। लड़की मन, छोटे छोटे लइका मन जो आथे, बेटी मन, वो बहुत गरीब घर से आथे, ओकर यहाँ बहुत अभाव है। अगर वो ना कार्यक्रम नहीं करही, तो बेचारी को रोजी रोटी कमाए जाही वो। तो मैं जा जाके देखे हूँ दिलीप भाई ओकर घर में जा जाके, तो मोला बहुत कष्ट होइस, काबर वही जीवन ला महूँ जी के निकले हूँ। बिल्कुल, एक कलाकार ही कलाकार के दर्द समझ सकथे, कहे जाए तो। तो मैं यहाँ ना देखत देखत बड़ा पीड़ा होथे मन ला। तो मैं यहाँ मंच में जिस दिन शुरुआत करेन हमन ह, और मैं एक चीज़ और आप ला बता देना चाहत हूँ कि ये हमर कार्यक्रम में कि ये कलाकार के मंच हे, मंच हे। और यहाँ हर वो कलाकार ला अपन हुनर के परफॉर्म करे के मौका मिलही, दिखाए के मौका मिलही। और ये मंच में अगर कोनो कलाकार समर्पण भाव से, समर्पित भाव से, ईमानदारी से राग अनुराग परिवार साथ दिही, तो ओकर दुख सुख में आर्थिक मदद जतका हो सकही। बिल्कुल। ओकर मदद कर, अउ नहीं तो पूरा परिवार ओकर साथ में जाके खड़ा होही। ये मैं हर कलाकार ला आश्वस्त करथे बात के। जी। राग अनुराग आपके बतात हो, संस्था के नाम। लगातार हमन देखत हन, लगातार आप मन के व्यस्तता काफ़ी गांव-गांव, शहर-शहर में, दूर दराज में आप मन कार्यक्रम दे बर जात हो। फिल्म में भी आप मन लगातार शूटिंग में जात रहत हो। कैसे सब ये चीज ला मैनेज करत हो सर? अब का है, सबको दिन तिथि बंधाए रहिथे। जी। लेकिन कई बार का होथे, दिन में शूटिंग करना, रात में प्रोग्राम रहिथे। तो दिलीप भाई, एक बात बतात मैं आप ला कि जब किसान हा के फसल पके की स्थिति में थे, जी। तो वो पानी नहीं रहे, पानी नहीं गिरे। मैं किसान घर के लइका हूँ, गाँव घर के, बनिहार घर के लइका। तो आप देखे हो, आप भी देखे हो, आप भी गाँव से हो। जी। तो जब वो पके की स्थिति में थे, तो वो बाजू वालू गाँव से बोर से पानी लेना है, नहर से, वो रात 24 घंटा नहीं सोवे वो। नहीं सोवे, बिल्कुल। है ना? तो अब ओला कहो, तोला नींद नहीं आवे गा, ते कैसे मैनेज करथस गा? आधा रात के 2 बजे रात के घर से निकल जा, अंधियार गाँव। लाठी धर के अपन निकल जाए, अंधियार में ना लाइट, ना कुछ, ना कुछ, और मार कीरा मकोरा कहीं कुछ डर नहीं रहे। ओकर ध्यान रहिथे खेती। खेती। तो ये एक सोच रहिथे, एकदम उद्देश्य बरोबर रहिथे। बिल्कुल। तो मोर उद्देश्य वो है कि मोला कलाकारी करना है। और मैं हमेशा ये प्रयास रहिथों कि आपके चैनल के माध्यम से एक बात बताना चाहत हूँ कि मोर सेती कोनो तकलीफ मत होवय। बिल्कुल। मोर सेती मैं है ना, जैसे हॉकी दौनी है, तो मोरे चाहे कतको नुकसान हो जाए, बड़े नुकसान हो जाए, फिर मैं जाता हूँ। मैं बताता हूँ, मैं एक, अच्छा, नहीं बताना चाहिए, मोर पिताजी के एक्सपायर हो गे रहिसे, जी। और रात में प्रोग्राम रहिसे, मैं अंतिम संस्कार करे, मतलब, और कार्यक्रम में गया। अच्छा। तो भाई, वो जाने वाला चल दिस, लेकिन अभी जो मोला वो टीम के बाद साथ साथ टीम के जो 30-35 कलाकार के साथ साथ जो उन हजारों दर्शक आही, वो तो बड़ा चाव लेकर, बड़ा इच्छा लेकर आहे ना ओला, बिल्कुल। और रात भर मनोरंजन करना है। तो मोर व्यक्तिगत जो भी तकलीफ है तो वो है ही। है ही। अंदर में ओला अपन दबा के भले। लेकिन वो दर्शक की का गलती है? जी। दर्शक काबर बेचारा मन भोगे, वो दुख ला मैं भोग लूँ, ऐसे करके मैं प्रस्तुति करे बर जाता हूँ। ये एग्जाम्पल है। तो ये मोर साथ नहीं, हर कलाकार के साथ होई हुई, ऐसे घटना होई होही। और कलाकार मन ह, कहे जाए तो बहुत पागलपन के ना कलाकारी। बिल्कुल। ये ऐसे ढंग के होथे तो कैसे वो सब मैनेज हो जाथे, वो भूत सवार थे। लगातार आप मन हा हमर छत्तीसगढ़ के बड़े-बड़े कलाकार, नामी गिरामी सब कलाकार मन सन काम करे हो। जी। और आप भी एक जबरदस्त हमर छत्तीसगढ़ के कलाकार हो आप भी। कॉमेडी के अलावा और आप मन दूसरे जो है पात्र आप मन ला करे के इच्छा होथे कि नहीं होय? बहुत इच्छा होथे मोला। लेकिन अब वो किथे ना कि अब मोर ख्याल से हमर छत्तीसगढ़ के जतका इंडस्ट्री के, छॉलीवुड इंडस्ट्री जतका भी राइटर, डायरेक्टर, ये मन ला लगत हे कि हेमलाल ला पब्लिक ह कॉमेडी में एक्सेप्ट करे, जी। कॉमेडी में स्वीकारथे। इच्छा तो बहुत कुछ है, मतलब बहुत गंभीर रोल करे के बहुत इच्छा है। जी। और जैसे निगेटिव कॉमेडी जो रोल होथे, निगेटिव कॉमेडी पर जो फिल्मी दुनिया वाले मन करथे, कादर खान करे, परेश रावल मन करथे, इस टाइप से अलग-अलग शेड में काम करे के इच्छा होथे। लेकिन मैं इच्छा ला कैसे बताऊँ उनला? बिल्कुल। मोला गंभीर रोल करे के बहुत इच्छा होथे, इमोशनल रोल करे के बहुत इच्छा है, और एक जिम्मेदारी वाला रोल, करेक्टर, दमदार रोल करे के बहुत इच्छा है। तो शायद वो मोला नहीं जमत होही कि मोर हाइट पर्सनालिटी वैसा नहीं है, नानचुक दिखथों, जी। चेहरा मोर कॉमेडी दिखथे, लेकिन इच्छा तो है, बहुत सारी इच्छा है कि मैं एक गंभीर रोल करऊँ। जी। और मोला विश्वास है कि मैं जतका प्रभाव कॉमेडी में करे हूँ, छोटे मोटे थोड़ा बहुत भी, वो गंभीर में भी ओतका कोशिश करूँ कि मैं बहुत अच्छा रोल करके दिखाऊँ, अगर मौका मिल जाए तो। और सबो छत्तीसगढ़िया मन ला मैं हृदय से प्रणाम करत हूँ। और मैं एक बात के अपील करत हूँ कि हमर फिल्म ला आप टाकीज में जाके देखो। आप जतका झन टाकीज में जाके देखो हमर फिल्म ला, हम आपसे वादा करत हन, सुंदर सुंदर हमर फिल्म बनही। काबर बहुत झन दर्शक मन हा, दिलीप भाई, उमन हा यूट्यूब के इंतजार करथे। जी। और यूट्यूब में अगर पिक्चर आही तो जौन लाख, 50 लाख, 60 लाख रुपये लगा के जो फिल्म बनाथे हमर निर्माता मन, उनकर वो पैसा वापस नहीं आही। तो और उन पैसा वापस नहीं आही तो उन फिल्म कैसे बनाही? तो मोर हाथ जोड़ के विनती है कि हम विश्वास दिलात हन कि आप फिल्म जाके देखो, और आप हमला सजेस्ट घलो करो कि ये फिल्म अच्छी नहीं, ऐसे बनाओ, तो हम आप ला विश्वास दिलात हन कि आपके इच्छा अनुसार, आपके पसंद के लायक बहुत मर्यादित, बहुत संस्कारित फिल्म हम बनाते हैं हमारे यहाँ। तो वो फिल्म ला आप देखो आप ला मैं अर्जी विनती करत हूँ। जी, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन हमन ला अपन कीमती समय ले जो है हमन ला समय निकाल के समय देहो तेखर लिए। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार कॉमेडी किंग हेमलाल कौशल जी, जिन ला आप मन हा ओचकू के नाम से भी जानथो, लिट्टी के नाम से भी जानथो, बहुत सारा अनेकों पात्र है सर के जो है कॉमेडी फिल्म के बात करन चाहे कॉमेडी सीरीज के बात करन, लगातार एक से बढ़कर एक फिल्म मन में काम करे हे, ओखर सन हमन गोठ बात करे हन। संगवारी हो, मैं आशा करत हूँ आप मन ला ये हमर छोटे से गोठ बात आप मन ला अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही तो हमर ये वीडियो ला आप मन लाइक, कमेंट और शेयर जरूर करहू। अगर हमर ये वीडियो ला आप मन हा यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दुहू और फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला आप मन जरूर लाइक कर दुहू। संगवारी हो, अभी के लिए मोला दव विदा। आगे भी इसने हम छत्तीसगढ़ के सब कलाकार मन से आप मन ला मिलवाए के भरपूर प्रयास करत रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन नीलेश यादव के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।